जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सब झन के। त संगवारी हो, देख सकत हा, मैं पूरी तरीके से तैयार हो चुके ना, अउ 9 बज भी चुकिस ना, अउ अभी मोला जाना है डभरा सीमा जी ला लेके, तो काबर कि ओकर थोड़ा चेक करवाना है, तो ओकरे सेती जाना है। तो ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकत हा, मैं डभरा में हूँ, मेडिकल आ चुके हूँ और मतलब हॉस्पिटल आ चुके हूँ। सीमा जी के अभी वो चलत हे, तो ठीक है संगवारी हो। त संगवारी हो, देख सकत हा, हॉस्पिटल में बहुत ज़्यादा टाइम हो चुकिस ना, अउ मैं अभी खाना छुट्टी हो गए लंच के ओमन के, त मैं भी सीमा बर कुछ ले जात हूँ। त ठीक है संगवारी हो, आप मन ल दिखात हूँ। त ठीक है। त संगवारी हो, हो चुकिस ना, अब हमन जात हन, देख सकत हा, ये दे। निकाला। त संगवारी हो, सीमा जी के चेकिंग वगैरह हो चुकिस ना, अउ अभी हमन जात हन, पूरा चेक हो चुकिस ना, अउ सब ठीक है कहिसे, अउ अभी जात हन संगवारी हो। अब बाकी ला आप मन ल मैं जाके बताहा का है का नहीं है, के सब चीज ला। त ठीक है संगवारी हो, अभी हमन निकल चुके हैं। और 3 बजे के तो हमन आ चुके हैं, खा पी के थोड़ा आराम करते हैं। तो सीमा जी एकदम ठीक है, सब प्रकार के मतलब चेक होइस हे, सब ठीक है। और डिलीवरी के जो बात की जाए तो हाँ, मतलब 2 हफ्ता अउ लग सकत हे, काबर जो डेट रहिस 12 अप्रैल के, वो ह तो अब भाग गे ना, तो अब चेक करिस हे तब बोलिन हे डॉक्टर मन कि 2 हफ्ता अउ लग सकत हे, ओकर बाद हे ऐसे करके। तो ठीक है संगवारी हो। त संगवारी हो, देख सकत ह अभी कचरा कूटा इसने फेर माढ़े हे, काबर कि पूरी तरीका से साफ नहीं हो पाइस हे। और हमन तो आज नहीं रहेन, त ओती गे रहेन। और सीमा जी फेर देख सकत ह काम में फेर लग चुकिस ना। अभी 3 बजे खाइस हे, ओकर बाद आए हन, तहले ओकर बाद आराम करिस हे। और फेर एदे काम बूता करत हे। का का होइस, चल बता तो। का होइस? बढ़िया, एला हम चेक करिस हे अउ ठीक है, अभी स्वस्थ, सब चीज ठीक है। अउ देख सकत ह, अउ कैसे कहिस? 2 हफ्ता आगे पीछे हो जाथे कहिस, त 2 हफ्ता तुमन ह देख ला कहिस, त हमन 2 हफ्ता अब देखबो कैसे होत। अब मैं नहीं सकत हूँ। त ठीक है संगवारी हो, देख सकत ह, अउ इसने इसने होइस हे, अउ मजा आथे, काफी अच्छा लगत हे। और आप मन देख सकत ह, अभी आप मन ला दिखाहा आगे चल कोती अउ का का हे तेला। त ठीक है, त ठीक है संगवारी हो।